धर्मली ना आदि ढूल
चिट्ठी पत्र किसी नहीं राष्ट्रपति राष्ट्रपति सुनलू हाँ ठीक उत्तर देव गला मारी महिमा देलिया मारी धीरे तेरी कोना बेगे ढू बड़ा साना आसी गरे आमोइना बादेलिया बेहताई मारी तेरी कोना घरे मता ससुरा जारी थागायो ससुरा रे ससुरा मारो जरा जारी
सडू जहारा भी माके आपले बुझेबा ए शिल्पा शिल्पा लो केता लुसी जी से कोला तो जे गारे होजी तोरी थोड़ी फोन लाई गारे रे अष्टपहरी रे अष्टपहरी भेटाले मतलब डालमा दियो कोनी डालमा देबी जब घरे নাই না মাগু নলে পূর্ণ ছুটা করছি তাও কইলে দাও সে জিরালে লাগো দুইটা বেলা সম্বলপুর যাবি সম্বলপুর যদি যাবু কিরা মই বলি পণা মেলাটা মত দর পত্রটা শুনে যাবু হ্যাঁ হ্যালো তো ধর্ম শুনা আউ শুনা এ সভাগতা হইয়াছি হইয়া বর্জানা মধন শুনা কেতু কুচু চাকরি মধন শুনা কেতু কুচু আউ শুনা এসো হইয়া হইয়া বর্জানা
का दिखला छियो आला मानिले अरे देखे देखे तो गाड़ी आवाज बजले गाड़ी छिया अगर सामने देखला रांडी जाओ जोड़ा खाली भेड़ जाता फेस में तो खाली नोट मार दे अला क्या डाकिया अरे छिया एड बड़ा साला को कोई आई भगवान थोड़ा ही तेरा छेड़ दे बहुत छोटा बोले है बोला आला नानी मोटा बाट दीवार सब में ले कर जगह ही भी रखे दो ना हां अरे छिया हां देखलो एक आड़े के तुम मां सामने मसाव सामने बसी हां चाहे लगे जो हर बुढ़िया है जीवा तब के डाकू लगे सामने पहुंचे बुझ हां नानी
ଆସିଆ ଯୁଗାନି ଭଉଣୀ खाली बाइक तुम घर वाला घर नहीं गमड़ जाए क्या तुम घर वाला ना मु कोल पाई डाकबी मैं करू दियो को राती 12 डाकबी मत छोड़ा राती देरे तमे कहबो जे मैं तुम आउ दिन कहबी तुम घर वाला जोड़े आसीथिला आगे पता आसीए तुमको डाकुथिला सब कहू छ तमे हां सब कहू छ तुम स्वामी काई कोड देखे देबो गडी के देखे देले बोल तुमको कोहाने तुम जे दुकान घर पाउच में को जाके नहीं तुम घर पूरा सब पाउच रखे के कर दे गा सामने বোধানে আসলে কি হ্যাঁ আইয়ে কি ও হ্যাঁ বেড়ে আসলে কি ভালো জানলে শহে টাকা রাখি ফিটে গেলে পাঁচ টাকা দিতে बाबा खाली किसरे খেলে বাবা ওটা ভুল হয়ে যাই তো আমাদের বেতন জানা গো জোহার বাবা মাইনা ধর্ম ন হলে শেষ হলে না করে হ্যাঁ এই রে লো মা মাতা ছাড়ি ভালো তাই দিন নিচে আসো যে পুলিশ সকাল জাগান পুরো পুরো হ্যাঁ দেখলো হ্যাঁ কিন্তু আশীর্বাদ দিয়ে দিলে যে ফোড় ফোড় গেলাম যে আমি তো হ্যাঁ নাকি শোনো টাইম হয়ে গেল না ঝাড়ু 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 দিয়ে গেল ঝাড়ু কহুছি জনক গরিল কহুছি জনক গরি
কুকুর আরে কুকুর ধরা কিরা নাই হেলে হবনি বাবা কিরা রে কোয়ারে বলে হ্যাঁ এ ঢুল ঢুলিয়া কাম করবো না আকৌ ছ ফুটিয়া দরকার হ্যাঁ কিরে কোয়ারে গেল ভাই হ্যাঁ কোয়ারে গেল এই বুটা দৌড়ে সে বুটা দৌড়ে আছে ঝাড় করবো নাকি হ্যাঁ করে যাবো ঝাড় করবো আর ছিলাম পিয়া ছাড়ি নেবে পিয়া ছাড়ি নেই মাধু ভাইটা তোতে মারি দিয়ে ଆଉ ବର୍ଷ ତୋର ନିପାତ କରିବି ତତେ ମାରିବି এদিকে বলে বলবা হ্যাঁ হ্যাঁ হরে হরে হরে
ବାପା ଏ ବୁଢ଼ା ଆଗ ବନାଲି ସାବା ହଁ ଶୁଣ ଶୁଣକି ମତେ ନିଶା ହେଇଯାଇଛି ସେ ଗଲାଣି ଛୁଆଟା କାନ୍ଦୁଥିଲା ପଠେଇ ଦେଲି ରଞ୍ଜି ଛୁଆଟା କାନ୍ଦୁଥିଲା ପଠେଇ ଦେଲି ଶୁଣ କି ହଁ ତମେ ତ ଜାଣିଛ କି କେବେ ଡାକୁଥିଲ କିରା ଭାଇ ঈশ্বର ପାର୍ବତୀ ବିଜେ କରିବେ ପୁରା ଶିବ ପାର୍ବତୀ ବିଜେ করবে মতে তো নিঃশ্বাস ভাই পারবি ତମେ ଠିକ ଠିକ ଆଉ ନଈ ନେକା କହିବା ପଡୁଛି ଆଉ